बारो सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार असां दर्जे पंजे जी साइंस जो ॿियो भाउ पढ़ी रहा आहियूं जेको खुर्दबिनी जानदारनि जे बारे में आहे गुज़िरियल सबक़ में असां खुर्दबनी जानदारनि जा अहम ग्रुप पढ़ियासीं असांखे ख़बर पई त खुर्दबनी जानदारनि जा टे अहम ग्रुप आहिनि जिन में बैक्टेरिया वायरस ऐं फंजी शामिलु आहे गुज़िरियल सबक़ में असां वायरस बाबति तफ़सील सां पढ़ियोसीं अॼु असां बैक्टेरिया बाबति पढ़ंदासीं बैक्टेरिया हिकु सेल या जीव घरे जा ठहियलु बारीक़ जानदार आहिनि साइंसदाननि जो चवणु आहे त बेक्टेरिया धरती जो सभ खां पहिरियूं ऐं जानदार आहे जेको धरती जे ठहण खां अॼु ॾींहं ताईं मौजूदु आहे खुराक खाइनि था चुर पुर करे था साह खणण था तक़सीम थी पंहिंजो नसुलु वधाए वधीक पैदा कनि था बेक्टेरिया हवा में में मिटी में ऐं जानदारनि जे रसनि में रही सघनि था बैक्टेरिया खुर्दमिनी खां सवा ॾिसी नथा सघजनि उन्हनि मां के सुई जी शिकिल जहिड़ा थियनि था के गोल शयुनि जहिड़ा थियनि था ऐं वरी स्प्रिंग जी शिकिल जहिड़ा थियनि था कुझु बैक्टेरिया असांजे लाइ फ़ाइदेमंद त काफ़ी बेक्टेरिया असांजे नुक़सानकार थियनि था अॼोके सबक़ु में एतिरो काफ़ी आहे अॻिएं सबक़ु में खुर्दमिनी जानदारनि जे अहम ग्रुपनि जे बारे में वधीक तेसि ताईं